टाइम स्नान करत हे, 12 बजे गे, गे 2 बज गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। आधा घंटा के 2 घंटा लगा दिन नहवई खोरई। अब एती लइका, वो तो बिहनिया ल चाह पी के जंगल डहर दादा। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। जइसे 12 बजिस हे लइका उही डहर ले पतरी सिल के पहुंचिस दादा भोजन पाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। पहुंचे लग गे घर में, त घर में तो माता मन स्नान करे ल गे। हाँ, ओकर भौजी मन खोलिस संखरी, रांधे रहय तेला कुढ़ोइस, एको कनी खवई थोरे वो। 7 साल के बड़े लइका, लेकिन खाय कतका? 2.5 किलो, 2.5 किलो भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ, कई झन लइका मन नानच चर रही, लेकिन ओकर पेट ह ढुढुक ले रथे। कई झन माता गारी देथे, दिन भर बोजात आथे धोखा। अरे भाई, भगवान ओकर खाना चलो उसने बनाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भले 7 साल के लइका हे, लेकिन 2.5 किलो भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। वो कोई भात लगा, वो टीन में एक ठन सीथा नहीं छोड़िस, ना वो कढ़ाई में एक ठन सब्जी के फोलका नहीं छोड़िस। सब ला उलद दिस, खाइस पीस, संखरी लगाइस, फेर जंगल डहर चल दिस दादा। उमा कहूँ मैं अनुभव अपना। वो माता मन स्नान करे ल गे हे, जम्मो भात साग ला जतका रांधे रहिस तेला खा दिस गा, अउ खाइस अउ फेर जंगल डहर चल दिस। ए मन आइन 2 बजे, सबले बड़े, हव, जेठानी रहय ते कथे, "तेल वेल नी चुपरन रे, पहिली खाबो तब।" त सबले छोटे देरानी रहय ते खुसरिस रसोई में, अउ रसोई कुरिया में जाके देखथे, त उहाँ तो भात नहीं हे, साग नहीं हे। दीदी कथे, "काय?" "सब ला कुकुर चांट डारिस हे।" कथे, "वो तो बड़े कुकुर हे, संखरी ल हेरइया कुकुर हे वो।" अब पतरी ल देखिस तहां समझ गे, ये कुकुर मा करनी होय दई हे, ये हरे काम न काज के दुश्मन अनाज के। एक कांवरा छोड़ देतिस या, सब ला खा दिस। ओकर छोटे देवर लइका, 2.5 किलो खवइया, भले 7 साल के लेकिन 2.5 किलो खाय, नाने चन टुरा लेकिन पेट ह ढुढुक ले रहय। त गा कई झन अब्बड़ खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। वो भौजी मन अब 2 बज गे हे, है नी? अब बर्तन भाड़ा मांजत ले 4 बज गे, काला खाइन? रात के इकट्ठा खाइन गा। अब एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, 15 दिन बीत गे। 15 दिन एक जुआर के भोजन ल पा दे वो ह गा सब ला। ये भौजी मन हलाकान हो गे, बहिनी, अइसने रही त हमन एक जुआर खवाई मरिच जबो निया। त कइसे? ये लइका रही नहीं त हमन रबो। आ जान दे अपन अपन घर वाला ल कहू कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। अउ सुनता बांध डारिन पांचों देरान जेठान, कमा के आइन गा ओकर घर वाला मन रात के, अउ रात के आइन त खाइन पीन आराम करत हे। जइसे आराम करे ल धरिन ना, ओतकी जुवार कहे लग गे, हाँ, हमन नी रहन किहिस गा। ओकर घर वाला सुतत रहय ते रटपटाक उठ गे। कइसे बिहाव हो का हे का कथे, उसने वाला नी दई त कइसे? वो लइका ल निकाल, काम न काज के दुश्मन अनाज के। अइसे कइसे गोठियाथस वो? दई ददा ह मर गे, हमन बड़े भाई मन पिता के बरोबर हन, अउ तुमन भाभी मन ह महतारी के बरोबर हो। अउ लइका ल निकाल देबो त कहाँ जाही? कथे कहाँचो जाय दई। उसने वो लइका रही त हमन मरिच जाबो। हमर एक जुआर खवाई में ब्लाउज ह ढीला हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। रो दिन गा, माता मन पिता मन ला जल्दी मना डारथे। हाँ, ओकर मन कर अब्बड़ दिमाग। नी लेबे, अइसे कहि ते गय। अउ अच्छा जुवार कथे ओमा, जे दिन कहीं लेवाना रही ना, हव, पिताजी मन बर अघवाक भोजन के व्यवस्था कर दिहो। त गा, आन दिन जे समय में नी खात, ते समय में पानी दे दी, लेन खा ले, ले तहान बइठे रहो। रहन वो कनी खाना जुड़ा जही। अघवाक दे दी, पानी दी मीठे मीठ। अउ एके कांवरा खाबे तहान ओकर धुकेल बइठ जही। है नी? एके कांवरा खाबे तोर मुंह भात ह भरा हे, अउ कही, उनका घर तो लीस हे। गोलू बंद नी लेबे, है नी? हव, हार लेबे कहाथे। त तोला हव कहात बने, नहीं कहात बने। हव कबे त भात ह पुरकही, नहीं कबे त अटकबे। त ओतका जुवार मुड़ी ल अइसे हलाथे, अइसे हलाथे त हव ह झलोक हव हे, नहीं ह झलोक हव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। माता मन मनई डारथे। ये छोकरा मन, हाँ, के बात ला बोले लग गे, वो लइका ल निकाल, तुमन कइसे गोठियाथो वो? अउ सुते ल धरिन, अउ कोच के गा ओला। अई वो निकाल, अई वो कमा धमा का हे तो कराई वो मरत रही वो। तोर मुंह टार बिहनिया बोलबो न किहिस। अउ सुत उठ के लइका फेर चाय पी के निकलत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। ओतकी जुवार पांचों भाई खड़े हो गे अउ लइका ल कहे लग गे, अरे भाई, भले भोजन ल पाथस ते पाथस भइया, घर के काम ल कर दे कर जी, तोर भौजी मन शिकायत करत रही। तब तो लइका कहे लगे, बड़े भइया, उमा कहहु मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना, जगत सब सपना। ये जगत तो सपना है भइया, और उसके लिए क्या कमाना किहिस गा। ओकर भाई मन सुकुरदुम होगे। त हमन अतका नौकर लगेन ते फोकट रे, बिना कमाए कोन भोजन दे दिही? अतका में मौका मिल गे ओकर भौजी मन ला। टाप ले ओकर डेना ल धरिन अउ डेना ल धर के निकाल दिन गा। जा, तोला जिहां बिना कमाए भोजन मिलही, तिहिंचे रबे। ये हमर घर ले निकल कहिके डेना ल धर के निकाल दिन। भड़ंग ले कपाट ल दे दिन गा। लइका रो डारिस। दई ददा मर गे जी, अब तुमन हा मोला निकाल दू, मैं कहाँ जाहूँ? कथे, जा, जा, जिहाँ तोला बिना कमाए भोजन मिलही, तिहिंचे रबे, इहाँ रहना तोला सुलभ नइ हे। चल, कपाट दे दिन, दसो भइया भौजी मन खुसर गे। लइका ओतकी जुवार भगवान के कथा सुने हे, तेला याद करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमा कहहु मैं अनुभव अपना, उमा कहहु मैं अनुभव अपना। सत हरि भजना जगत सब सपना। सत हरि भजना जगत सब सपना। उमा कहहु मैं अनुभव अपना। उमा कहहु मैं अनुभव अपना। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा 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 है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका चौपाई याद करे लग गे, अउ याद करत करत रोवत रहय ना, ते आंसू ल पोंछ लिस गा। एकरे सेती शिव जी मोला कहि दिस, उमा कहहु मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। है नी? एकरे सेती शिव जी जगत सपना कहि दिस, सब भइया भौजी मन मोला निकाल दिस। है नी? अब मोला निकाल दिन तेकर बर मैं हा हाँ, बंटी भाई दूध वाला के ओर से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल उसके जीवन भक्ति की जय। हाँ, ओकर दूध डेहरी अउ चलते रहय दादा। हाँ, 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। वो लइका रोए लग गे अउ रोत रोत चौपाई याद करिस ना, त आंसू ल पोंछे लग गे। अरे जे मोला, हाँ, नी सुहाइन तिकर बर मैं रो के का करहूं? एकरे सेती शिव जी कहि दिस, ये जगत सपना है, केवल भगवान अपना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत ले मोहल मोहल हे, भोरहा मत रख। कतको सुंदर पति रहय, अउ पति मर गे, त नारी बर बेकार हो गे। हैं? ओकर पत्नी कथे, लेगोन गा, खाय पिये के बेरा हो गे। ये इहां परे रही त मोला रोवातिस त आत रही कहि। हव, मुंह ल टारही तहन बोजबे दुख। भाई तोर जीवन साथी हे, कइसे? 1 घंटा वो घर में नहीं रह सके का? तब मर गे ना, तब परिवार बर बेगाना हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। कतको सुंदर पत्नी रहा, पत्नी मर गे त पति बर बेकार हो गे। माता पिता मर गे त पुत्र बर बेकार हो गे। कइसे? हाँ, सब टारो टारो हे। भगवान अभी अच्छा अच्छा हे नी, कतक प्रेम करथे परिवार ह, तेल परीक्षा ले दिस ये कोरोना में। सब परीक्षा हो गे भाई, भगवान परीक्षा ले हे महाकाल। तब तो आदमी सब आस्था भगवान ऊपर जुड़ गे गा। ये परिवार के सेती हम सब कुछ करत हन, अउ हमला कोरोना होही ते हीरा के नी देखही दोकहा। तेकर ले भगवान के शरण में नी जाबो। हाँ, कई झन के मुख से हमन सुने हन, जगह जगह जात हन त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। एक प्रकार के भगवान ह दर्पण देखाय आदमी ला के मानव जनम धरे हो त कम से कम असल चीज ला मत भुला रे ददा। पुत्र परिवार तो सबके हे, लेकिन अकेला आना हे, अकेला जाना हे, कम से कम सतमार्ग में तो रहो। पुत्र परिवार में सब फंसे हे। हाँ, अभी कोरोना होगे, परिवार ला होगे, हे नी? हाँ, झन चिओ, ते मरबे त मरबे बबा, सब झन ला थोरे मार देबो तोर सन में। हाँ, पति ल कोरोना होगे त पत्नी नी चिए, पत्नी ल कोरोना होगे त पति नी चिए, दाई ल कोरोना होगे त लइका नी चियत हे। त गा, बड़ा दुर्गति रहिस भाई। हमर गांव में वो क्वारंटाइन में राखे रहिन गा, वो झिल्ली में दे भात ला। से फेंक के वो आय रहय साहब तेमा। झिल्ली में बने खाबे, वो तो कोंटा कोंटा में बांच जाथे। हजल चिगल खाय, वो कोंटा में बांच जाय, तेला फेंक दे, फेंके तेला वो कुकुर देखत रहय गा। पल्ला भागे कुकुर, वो जाके चांटे, मैं देखेंव, हे भगवान, ओमन मरही त मरही, ये काबर खात होही? एक ठन कुकुर नी मरिस। हाँ? भगवान सब बर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कोरोना होय तेकर जूठा ल खा दिस, लेकिन एक ठन कुकुर ह नी मरिस गा। कुकुर ला वैक्सीन लगे हे वो? कइसे? वैक्सीन लगिस का? के घांव सूजी देवा हे कुकुर ला? अब मइनसे मन ला, वो तीन तीन घांव। अउ बहुत ददा हमला झन होय कहे। जब शुरू होइस नी सूजी देवाय, तीन घांव, चार घांव देवा डरिन आदमी। हाँ, अभी अउ बढ़त हे कथे, अउ देवाबे, भोरहा मत रहिबे ते। तमाशा थोरे हो, प्राण के डर अब्बड़ हे आदमी ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ जे मरे बर डर्राइस नहीं, तेला भगवान नी मिले। जे मरे बर डर्राथे, तेला भगवान, एती ल देख ना वो, एती ल देख, अंते ल देखथस। कोन मइनसे ल देखे ला आए हन गा एकरा? माता मन के तीन ठन गोठ हे, कहांचो नी सिराय। वो भागवत में जाय, चाहे तीर्थ यात्रा जाय, चाहे वो, हे नी, सगा सोदर जाय, वो देखही अइसे, अउ काकर लुगरा ल छुही अइसे। अई कतका के बने लुद लुद ले हे कहे। हाँ, ये तो तीजही हे। अई त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे हन संदूक। तहन उहाँ दूसरा नंबर के गोठ, का साग खाय बहिनी? कही, रखिया बरी मुनगा तो हे। तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे? ओकर कई झन रहय, तोला का करना? अंते तंते ध्यान मत दो, कथा म ध्यान दो कहा। परोसी का तुंहर ओहा। कथा म ध्यान रहय दाई हो, मैं निवेदन करत हों ना, मैं पहिली बोले हों का ध्यान कथा म रहय। हम का बोलत हन, ओला समझो जीवन में, ओला उतारना हे। अउ हमर गुरु के संदेश हे, अरे बोलत हस बेटा, एक ठन बानी तोर जीवन में, हाँ, कोनो श्रोता उतार लिस ना, त तोर बोलना सार्थक होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। आज जगह जगह, हाँ, प्रदीप मिश्रा के नाम चलत हे, ठीक हे, अच्छा हे प्रवक्ता, सत्य हे नी, वचन बोलत हे, हाँ, दूसरा के परोपकार बर अउ बोलत हे, अउ वो चीज ला हमन लेके चलत हन, त आत्मा में शांति होत हे नी। मंदिर में जाबे, पूजा करबे, कतको बार टेंशन हे ते खतम हो जाथे। मंदिर, मन स्थिर हो जाय, तेकरे नाम मंदिर। हाँ? मन स्थिर हो जाय, तेकरे नाम मंदिर। अउ मंदिर ला अइसने काबर बनाथन? ओकरो रहस्य हे। मंदिर में गुंबद तैयार करथन अइसे, अउ अइसने छुचकू काबर बनाथन कथन? घर ह बरोबर रथे अइसे छत। हाँ, 12 बाई 12 ढार रे कमरा लगे। हे नी? त छत अइसने रथे, कमरा कथन ओला, कमरा, घर। हाँ, घर में रबे त घर घस लागथे। विचार ह चारों डहर बगरे रथे, माया हे ना। कइसे? ओ कोंटा म जही, ए कोंटा म जही, चारों मुड़ा घूमत रथे। मोर नींद नी परे बहिनी। काबर या? वो तो सुतों तहन चारों मुड़ा मोर दिमाग घूमथे। वो घर में काला बने सुतबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। एकरे सेती मंदिर जाथन। अब मंदिर जाबो ना, त चारों तरफ के विकार हा एक जगह केंद्रित होथे। हाथ जोड़थन तहू अइसे करथन नी। त शरीर के जतका विकार हे ते ए अग्रभाग में आथे। ये बीच अंगरी लंबा नी बनाय हे, ए दे, अइसे करथन, अइसने हाथ जोड़थो नी, दोनों अइसे करथो, तई दे, हमन अइसे जोड़बो नी, अब कही, अइसे करथन ना, अउ अइसे करबो त सब्बो विकार इंद्री केंद्रित होके अग्रभाग में आथे, अउ अग्रभाग में ही त इहाँ ले डायरेक्ट प्रकाशन कहाँ जाही? वो मंदिर के, वो कलश में। अउ कलश ले उही टावर हे भगवान कर पहुंचाय के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। एकरे सेती 1 मिनट अइसे आँखी मूंदबो, भगवान के दर्शन करबो अउ मन में विचार करबो ना, तहन मन थिर हो जाथे। घर में अइसे आँखी मूंद के बता ते, कतको पूजा करत हन घर में, लेकिन अइसे आँखी मूंदबे नहीं, कोनो लइका चिल्ला, "भात दे न वो।" गड़बड़ होगे ना। अब मंदिर में कते भात मांगही तोला? वो जाय रही तहू कहे, करे पूजा ल करन दे, चुपे नहीं रहा। कइसे? अब अइसे आँखी मूंदबे तहन मन एकाग्र हो जथे, अब मन में शांति आ जथे जी, कतको बर टेंशन रहा। हाँ? भले वो मंदिर ले फेर निकलबे तहन फेर माया घेर लिही तोला, लेकिन कुछ समय के लिए हमर मन तो शांत होथे। अभी कथा सुने ला आए हो, अउ कथा चलत ले मन में विकार नहीं रहे, केवल भगवान के याद करत हन। कथा का चलत तेमे ध्यान हे, अउ इहाँ ले जाबो तहन भले, हाँ, भले विकार हे, मैं जागथों तहन मोला अउ भूख लागथे। त काला खाहूं कथे, फोहा भून देना, त तो नींद परही, हे नी? हव, उसने आदमी घलो करत हे कई झन। हाँ, ये दे, ये उसने किसम के। अउ तू समिति वाला ल बता देथों मैं, तुमन बिस्कुट के व्यवस्था कर दे रहो, ये कर दे। ये उठही तहन चाय पिए के जुवार कोचक डारथे, भूख लागथे भैया, एको ठन बिस्कुट होही ते। अउ गाड़ी में बइठे पाछू डहर हमन जात हन, अउ कहीं गोठियाबो तब ये तो जमात रथे। पाछू में तेला काला जान, अइसे नहीं होगे बलराम का, अइसे कहे, अउ बोजे ते काला गोठियाही, कथे तहन जानथन हमर एकर नाश्ता पानी चलत हे कहे। अब जागरण कर रबे, मेहनत करबे त खुदे, हाँ, भोजन के आवश्यकता पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो कथा म ध्यान रहे, अंते ध्यान मत दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। लइका रोवत रहे ते आंसू पोंछ ली, अब आंसू पोंछ के कहे लगे, जगत सपना है, केवल भगवान अपना है, अउ भगवान ल प्राप्त करहूं कहिके वो डेरोठी के पांव पर के लइका भगवान खोजे बर निकले लगे गा। तब